अरे चूहा ना ही शिकार हो, अरे चूहा ना ही शिकार हो बाबू। पता कर लिए इतिहास उठा के है बिंजी के लड़का तोर बाप का बुझाई लौका। पूछली है दुआरिया के साप कइले बा, बिना वाने के गुलामी तोरा बाप कइले बा। पूछली है दुआरिया के साप संत बाल लगिन की मस्त बाल लगिन जौन है रागनी निषाद की आईडी लौकता भाई। ज्यादा से ज्यादा फॉलो कर लगिन और शेयर कर लगिन भाई, ज्यादा से ज्यादा सपोर्ट कर लगिन। जय निषाद रा। अरे चम चम चमकता चांदनी जुट गइल बा पूरा तारा। अरे चम चम चमकता चांदनी जुट गइल बा पूरा तारा। आज हमारा कृष्णा निषाद भाई का बर्थडे है भाई। पूरा दुनिया बा दीवाना, लव यू हमारा। ढेर ढेर जन्मदिन के बधाई।